हेलो गाइज, वेलकम टू बगन स्टार चैनल। आज आम जाना टाइप्स ऑफ वेल्डिंग मशीन और टाइप्स ऑफ एसिटिलीन जनरेटर कि नहीं वेल्डिंग मशीन केते प्रकार आउ टाइप्स ऑफ एसिटिलीन जनरेटर केते प्रकार से गुडी का कौन कौन कि नहीं तले वेल्डिंग मशीन जदि आमे देखिबा वेल्डिंग मशीन केते प्रकार ना तीन प्रकार वेल्डिंग मशीन कौन कौन ट्रांसफार्मर सेट वेल्डिंग मशीन इंजन सेट वेल्डिंग मशीन आउ कौन ना रेक्टिफायर सेट वेल्डिंग मशीन कि नहीं ताहले आमे देखिबा ट्रांसफार्मर सेट वेल्डिंग मशीन को आउ कौन कहा जाए ना एसी करेक्ट वेल्डिंग मशीन मध्ये कहिताउ कि नहीं तापर इंजन सेट वेल्डिंग मशीन तापर आसो जे रेक्टिफायर सेट वेल्डिंग मशीन ए जो रेक्टिफायर सेट वेल्डिंग मशीन रहिला ए रेक्टिफायर सेट वेल्डिंग मशीन को आमे कोन कहि परिबा ना डीए करेक्ट वेल्डिंग मशीन मध्ये कहि परिबा आ मोटर जनरेटर सेट वेल्डिंग मशीन मध्ये ए रेक्टिफायर सेट वेल्डिंग मशीन को आमे कहि परिबा कि नहीं तो आमे हमर जो मेटल रहिला फेरस मेटल alloy मेटल आ जो रहिला कोन ना नॉन फेरस मेटल ए विभिन्न प्रकार मेटल को वेल्डिंग करिया पे आमे विभिन्न कोन अलगा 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 हमर कोन मशीन यूज करि थाउ कि नहीं जेमिति रहिला हमर नॉन फेरस मेटल आ alloy मेटल को वेल्डिंग करिया पे आमे डीसी वेल्डिंग मशीन यूज करि थाउ करूथिया बेडे आमे कोन ना फेरस मेटल वेल्डिंग करिया पे एसी करेक्ट वेल्डिंग मशीन रो यूज होई थाई कि नहीं तापर हमें देखिबा टाइप्स ऑफ एसिटिलीन जनरेटर जदि हमें देखिबा ताले ता होची केते प्रकार दुई प्रकार गोटे होची कोन वाटर टू कार्बाइड टाइप जनरेटर आ गोटे होची कोन ना कार्बाइड टू वाटर टाइप जनरेटर कि नहीं कार्बाइड टू वाटर टाइप जनरेटर कि नहीं ताले हमें देखिबा वाटर टू कार्बाइड टाइप जनरेटर को आ कोन कहा जाए ना वाटर टू कार्बाइड टाइप जनरेटर माने ऊपर कोन ऊपर पानी रहिबो तळे कार्बाइड रहिबो कि नहीं कार्बाइड ऊपर पानी को कोन करा जिवो पकई दिया जिवो तो धीरे धीरे कोन करा जिवो ना कार्बाइड ऊपर पानी टा पकेबा द्वारा सेटो हमर कोन हे जे एसिटिलीन गैस प्रोडक्शन हे जाय कि नहीं एटा कोन ना ए वाटर टू कार्बाइड टाइप जनरेटर को आमे लो प्रेशर जनरेटर मध्ये कहि पारिबा कि नहीं तापर रहिला कार्बाइड टू वाटर टाइप जनरेटर जो रहिला ऊपर रहिबो कोन ना कार्बाइड रहिबो तळे रहिबो कोन ना वाटर रहिबो तो से कोन करा जिवो ना वाटर ऊपर वाटर रे कोन करा जिवो ना से कार्बाइड टा को वाटर रे कोन करा जिवो पका जिवो जा पर रिएक्शन हे गिरी हमर एसिटिलीन कोन हेतै ना प्रोडक्शन हेतै कि नहीं एटा को हमें कहिबा कोन कार्बाइड टू वाटर टाइप जनरेटर बोली कहिबा कि नहीं एटा को आ कोन कहि परिबा ना हाई प्रेशर जनरेटर बोली मध्ये हमें कहि दो काहा को नाही कार्बाइड टू वाटर टाइप जनरेटर को कि नहीं या तिला आजिर टॉपिक এই टॉपिक विषय रे जदि कहारो भी कोनोसी पगरे कोन रहता है ना डाउट रहता है ताले मते कमेंट बॉक्स रे कमेंट करंतु मु मो तरफ आपन को डाउट को क्लियर करिया पे चेष्टा करिबी वीडियो टी देखि देबार समस्त को धन्यवाद आशा करूची वीडियो टी भलो लागिते।